कारी वो, तोर मया जीव लेवा। हेलो। का होस भैया, लड़की मिलिस गा? अरे काला बताबे, लड़की खोजे में परेशान हो गे हंव। मोर मन के लइक मिलबे नइ करत हे। अरे कहना क्या चाहते हो? बाकी मैं सुने हंव तोला लड़की मन रिजेक्ट कर देवत हे। अब बोल, अब बोल, यहीं पे रुक जाओ। हाँ। चलिए। ये ठीक हे, मैं चुरमाटी जाही तेकर एक दिन पहिली पहुंच जाहूं, टेंशन बिल्कुल मत ले। अरे ममा ह मोर बर लड़की देखे बर जात गा, साथ में तहूं जाबे भैया। चल जल्दी तैयार हो। अरे तोला मैं बार बार मना करेंव ना, मैं नइ जा सकंव। ये शराबी आदमी, शराबी दोस्त मन ल ले, मोला कोई मतलब नइ हे। ले ठीक हे, त महूं तोला शादी में नेवता नइ देवंव। अरे झन देबे, का हम तोर घर खाए बर मरत हन रे? ले ठीक हे, कोई बात नहीं, महूं डीजे लगाहूं, 3 दिन ले बफर रखहूं, कूद कूद के खाव कहूं मैं। अरे पहिली तोर वो डुगडुगी ल बदल के दे, 10 साल हो गे पुराना तेन ल, एकर बाद में बफर अउ डीजे के बात ल करबे। अरे डुगडुगी के बात करथस, कार लुहूं कार, इही साल उहू ल। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। अरे ममा, ते एके झन चल देबे का, या ते एकाध झन आदमी धर लेबे? भैया त मना कर दिस, नइ जांव कहिके। हेलो। का करत हस जीजा, सब बने बने गा? रुको जरा। अरे मैं खाना खात हंव वो, बाद में लगाहूं, ठीक हे? ये तो लेटेस्ट न्यूज़ है। का सब्जी हरे जीजा? ये फंस गया सीएम। भिंडी। खट्टा हरे कि मसाला हरे गा? अरे खट्टा भी बने हे अउ सूखा भी बने हे। हमर इहां दू प्रकार के हमेशा बनथे ना सब्जी ह। अच्छा, अभी भिंडी ह का रेट चलत गा? अरे खाना ठंडा होवत हे, ले मैं बाद में लगाहूं। क्या देखना अभी पड़ रहा है? अइसे बात हे तो फिर दीदी ल दे ना, मैं ओकर से बात करहूं। अरे वो तरिया गे हे वो, तहूं हद कर दे, लन फन जबरन के सवाल जवाब करत रहिथस। तोला बात नइ करना रहय मोर रिश्तेदार से तो फिर झूठ मत बोले कर। साफ साफ मना कर दे कर, मैं तोला बता देंव। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? हेलो। अरे ते टेंशन काबर लेथस? टेंशन का नइ लूं, ते हर दफे झूठ बोलथस तो फिर। अरे त मैं बिजनेसमैन आदमी हंव, अउ फालतू फालतू बात ला करत रहूं तो बहिनी से मैं ह। का बिजनेस हे? सब्जी बेचे ल कोई बिजनेस हे कहीं? अरे बिजनेस तो बिजनेस होथे ना, छोटे होय चाहे बड़े होय, बात ला समझे कर। तोर कहींच बात ह मोला पसंद नइ आवय। अउ का बात पसंद नइ आय, तेला बता। तोर भाई ह आय रिहिसे, लड़की देखे ल जाबो अइसे बोल के, तो फिर काबर नइ गे हस, मना काबर करे हस? त मैं शराबी के कारण से जबरन के नर्वस होहूं? शराबी हे का होगे, तोरे भाई हरे का? तोर वजह से तोर माँ ह मोला सुनाथे। का सुनाथे तेला बता। का नइ सुनावे बोलथस तेहा? हई बाई के बात मानथे करके कतना सुनात रहिथे मोला। अरे वो सहन दे न भाई, तोला काय करना हे, ते चुप रहे कर। तो फिर का तैं मोर बात मानथस तेला बता दे। हाँ। अरे ठीक हे ना भाई, आज के बाद तोर हर बात मानहूं, ठीक हे? हाँ तो फिर ठीक हे, जा ओकर साथ में। अरे उहीच बात ला छोड़ दे, उहीच बात ला मोर से नइ हो सके। मैं वो टूरा सन जाबेच नइ करंव, ना ओला घर वाली मिलबे नइ करे, वो शराबी हे हर चीज में। तो जाय ल पड़ही, ते जा। मैं जाबे नइ करंव, वो ममा ल कहे हे, अउ ममा सन जाय, उहू शराबी, उहू शराबी, मोला कोई मतलब नइ हे। सही हालत में रहितिस तब मैं जातेंव। हाँ ले ठीक हे, मैं तोर माँ बोलहूं ना तो इधर महूं झगड़ा करहूं अच्छा से। अभी मजा आएगा ना भिड़ू। बने लागिस मामी? थोड़ा थोड़ा लागत भांचा। सूजी उजी देवा नइ लेते मामी? देवा हे भांचा, अउ गोली तको दे हे। अच्छा, चल ठीक हे, धीरे से ठीक होबे। गोली छोड़िस भांचा, संझा बिहनिया खाबे कि कल सूजी ला वापस लेबे। सही पकड़ेस मामी। छोटे बर मिलिस भांचा, लड़की खोजत कहत रहिसे? कहाँ मिले हो मामी, मोला चल कहत रहिसे, मैं मना कर देंव। दरुहा मंदहा आदमी बर जाबे त बेइज्जती भर होथे। ओ गलत बात हे भांचा, बड़े भाई होथस तहूं ल पियाना चाही। मैं कहाँ पीथंव तेमा मामी, मैं कोई भी नशा करथंव तेमा? नहीं पिए त पौवा करे पैसा दे देना चाहिए। ये बड़ी अच्छी बात कही आप। वो काय पैसा दिही वो? हजारों रुपया मोर खर्चा हो गे, 1 रुपया के पेट्रोल नहीं डलवाए मोर गाड़ी में। पेट्रोल महंगा हे कि नहीं डलवात होही भांचा। अरे, मुझे चक्कर आने लग गया। बात नहीं हे वो, पैसा रही तब तो, सब पैसा दारू में सिरा जाथे। आज तक के कतको काम करत हे, बराबर घर ल नहीं बनाए सकिस, एक ठो बड़े वाला गाड़ी नहीं ले सकिस, एक्सल पावर में जाथे, डुक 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 डुक। कतको घर साइकिल भर हे भांचा, तो मतलब घर वाली नहीं मिलही का? व्यवहार सही रही त साइकिल वाला ल घलोक मिलही वो। अउ गरीब हन कहातेच हे अउ रोज के दारू पियत हे, नशा करत हे, तब कहाँ ले मिलही वो? दारू नहीं रे बाबा, दवाई। तो काकरो सन गे भांचा, अउ देखे बर? मोला किहिस त मैं मना करे रहेंव। तो मम्मा देख के आए का कौन गाँव में, तेन ला उही ल देखे बर गे हे। मिलही भांचा, दारू पीथे त दारू पियइया मिलही उहू ला। ले निकलत हंव मामी, महूँ बिजनेसमैन आदमी हंव, तें जानत हस। अबे, 7 करा रे, साला, पैसा नहीं दे। 7 किलो। धनिया 15 भाई, धनिया 15। 10 रुपये दे सर। के पैसा होही जोड़ जी? संगवारी मोर आरिंग मंडी के। अरे के पैसा होही जोड़ ना यार। ले सब्जी, ले सब्जी, ताजा ताजा सब्जी। ए सब्जी वाला, का का रखे हस गा? का का भाव हे? गाड़ी ल इही जग खड़ा कर देथंव, घर तीर में लेगहूँ, बेइज्जती हो जाही। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? तू समझा? हाँ। ते कइसे हमर घर आके बइठे हस गा? कोन हरस? मैं लड़की देखइया वो, कल हमर ममा आ रिहिस ना, वो देख के गिस हे, वो मोरे बर हरे। जा पानी वानी पिला, चाय बाद में बनावत रहिबे। हमर माँ अभी तरिया गे हे गा, जा बाद में आबे। हाँ? हमर माँ अभी तरिया गे हे, बाद में आबे। तोर पापा भी नहीं हे वो? हमर पापा अभी काम में गे हे गा, ऐसे भी पापा नहीं जाने, माँ जानथे। अच्छा, ले ठीक है, कोई बात नहीं, तोर माँ ल आवन दे, मैं इंतजार कर लूँ। वो कपड़ा लत्ता धर के गे हे गा, अउ बहुत टाइम लागही, ते कतेक देर ले बैठे रहिबे? अरे पानी वानी दे, चाय वाय बना, कतेक टाइम लगही वो, पता नहीं चला, टाइम ह निकल जाथे, समय ह। घर में कोनो नहीं हे, मैं चाय वाय बनाहूँ गा? मैं नहीं बनात रहंव चाय वाय। एकर गाड़ी भी नहीं खड़े हे, काम में आए होही, समझ से बाहिर हे। चला न वो, ये कैसे बाहिर निकल गए, मोला अकेला छोड़ दे घर में। ते करहा बेशरम टाइप के आदमी हस गा, करहा बैठे रहिथस। एमा बेशरम के का बात हे? मैं लड़की देखे ला हूँ, शरम करहूँ तब मोर शादी च नहीं हो गई। कौन गाँव से तुम? हमनी खरे। अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा ते बता, ते आए का में हस गा, एकर तो गाड़ी नहीं खड़े हे। ये फंस गया सीएम। गाड़ी ला मैं वहाँ जग खड़ा करे हूँ वो। कौन सा गाड़ी गा? Super axle power. Axle power में ते लड़की देखे ला हस गा? ये तो लेटेस्ट न्यूज़ है। एक्सल पावर हरे त का हो गए वो? वो तो बड़े गाड़ी से लंबा रेस भागथे। चल जा गा, हम लोग उसमें घर में नहीं जाना है, पूरा गांव में बेइज्जती हो जाही। ओए होए। ये कोई बात नहीं, एला बदल के फाइनेंस में बड़े गाड़ी ले लेबो ना। अच्छा ये बता, घर वर पक्की हरे कि वो भी कच्ची हरे? अरे अभी कच्ची है तो का हो गए, माँ के नाम में आवास आने वाला है, पक्की बनाबो सारे ला। आवास नहीं आही तो जिंदगी भर कच्ची में रहिबे गा, तोर बनाए के शक्ति नहीं है। अरे आवास के लालच तो बड़े बड़े आदमी ल हे वो। अब काला बताओं तोला, सरपंच घर घलोक आवास आय हे। ले ठीक हे, आवास आही त 1.5 लाख असन मिलथे, त ते कतका धरेस तेला पहिली बता। अरे कहना क्या चाहते हो? काबर कि 3 लाख से कम तो लगे नहीं, सबके रेट डबल हो गे हे। आजकल कहाँ काकरो कर पइसा रहिथे वो, जइसे आवास आहे, समूह लोन उचा लेबो। आजकल तो पूरा गांव भर उचा हे। अभी कमाथस तेमे एक पइसा बचा के नहीं रखेस गा तें। अरे आजकल कहाँ बाचथे काकरो तीर, ये काम आ जाथे, वो काम आ जाथे, नहीं तबीयत खराब हो जाथे, अइसे बात का हे? सीधा सीधा नहीं कहस गा, दारू पीथन तेमे सिरा जथे। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। नहीं चले दारू वारू। तो ममा पीथे किहिस गा, पीथे तेला कालाबारी मारबो किहिस हे। अरे वो अचानक चलथे भाई, अइसे हमन डेली वाला नो हन। अचानक पीने वाला नो हस गा, ते डेली पीने वाला हरस, नहीं तोर जेब में 1-2 लाख रहितिस। आजकल काकरो जेब में 1-2 लाख नहीं रहे वो, अउ हर आदमी पीने वाला हो गया, गरीब होय चाहे अमीर होय, जीना है तब पीना है कहाथे। भई गा तो चुपचाप जा तो, हमर माँ आही त करक गारी दिही तोला, जा। गारी दिही? तोर माँ मोला काबर गारी दिही वो? तोर ममा ला खुद मना करे रहिस हे, तेकर बाद में भेजे त गारी नहीं दिही गा। अरे ममा ते सब ला मोला नहीं बताइस भाई, जा गरीब घर हरस, पक्का दिही तोला अइसे किहिस हे। चड्ढा, समझाओ इसे। मोहब्बत का दर्द बड़ा जानलेवा होता है पूजा। टेण टोहड़ी टी टी, टाणू टोड़ी टी टी। हाँ, तको आ गे, अब मैं नहीं जात। का हो गे नोनी, ए कोन ए, का गोठियावत हे? काली आए रहिस हे, भैंसा असन दिखत रहिस हे, लड़की देखे बर। हाँ। ओकरे भांचा हरे। हाँ, ते मन ला सरम बात नहीं लागे या? तो मना करेन तिहा ला हे बर। ए, ममा मोला नहीं बताइस वो, वइसे भी तुमन ला गरीब हे, दे दिही किहिस हे। अउ वाजिब में गरीब तो हव, खपरा छानी तुहरे हरे, तुमन ला काय तकलीफ हे? हट तो नोनी, मोला बइठन दे। अभी मजा आएगा ना भिड़ू। अइसे तोला बात करे के एको कन तमीज नहीं हे गा? का हो गे तेमा वो? का गलती हो गे मोर से? गरीब घर हे त खपरा घर हे कथस, त का दरुहा मंदहा ल दे देबो का गा? अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। दारू गुटखा मंजन एमन तो सब सहज हो गे हे ना, हर आदमी ल पीना हे। हमला मत सिखो गा, ते चुपचाप रेंग। अतका बेर आए हो गे वो मोला, चाय, मोला पानी भी नहीं पूछे भाई तोर लड़की हे। बने त करे हे गा, जब हमला लड़की देनाच नहीं हे त चाय पानी तक ला काबर दिही गा। अरे पानी ला कोनो भी पिया देथे वो, रस्ता में तको पिया देथे, बहुत पुण्य के काम हे। हमर गांव में जगह जगह बोरिंग हे गा, जा पी ले। ले ठीक हे, मैं चल देथंव, मोला नहीं देवत कोई बात नहीं हे, लेकिन तुमन ज्यादा छांटत मत रहो, वइसे भी तुमन गरीब आदमी हव, जइसे भी हे गरीब ला कोनो दे दव। कोन ला देना हे, कोन ला नी देना हे, हमन जानत हन गा, तोला ज्यादा होशियारी झन मार कहत हंव ना। अब ये मा होशियारी वाला बात नहीं हे वो, मैं तो बने ज्ञान के बात बतावत हंव, अउ पइसा भी नहीं लेवत हंव तुहर मन कर। एकर बहुत हो गे नोनी, लान तो डंडा ला। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? मैं कुछु नहीं कहत हंव, मैं जात हंव भाई, मैं तो मजाक करत रहेंव। हाय मैं कवारा आ गया। गरीब होय चाहे अमीर होय बेटी, दरुहा भर ला नहीं देवन। ये बड़ी अच्छी बात कही आप। No, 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 no. ये क्या साला, खिड़की तो खुला ही रख के गया रे, क्या गुंडा बनेगा रे तू? हाँ, तेहा बइठे बस रही, तोर भाई ह जब लड़की देख के आ गे तो फिर पूछे बर जाना चाहिए ना, कइसे हे, का हे तेला। अरे, वो मैं का जाहूँ, मोला सब पता हे, ओला मिलबे नहीं करे जब तक दारू नहीं छोड़ही तब तक। हाँ, ते सब्जी बेच के बहुत होशियार हो गे हस ना, सब जानथस ते तू। ते काय बार बार सब्जी सब्जी बोलथस? का सब्जी बेचई छोटे मोटे काम हे? सब्जी बेचई बड़े काम हरे, अइसे कहिथस, आज तक ले ते काय करे हस? अरे ते देखत भर रह, 2025 के लास्ट म कतका बड़े धमाका करहूँ तेला। का धमाका कर डरबे, तेला बता ते पहले। अरे मैं धीरे धीरे डियाई लूहूँ, ओकर बाद में फुल थोक में सब्जी उचाहूँ, ओकर बाद में 5 रुपये किलो में दुहूँ पताल ला, सब 20 रुपये दिही का। ओकर बाद में सब आदमी से पहचान हो जाही, फिर सरपंच में खड़ा हूँ, मैं ही जीतहूँ। भाई की तो बात हे, यही सुन, मैं जात हूँ। भाई एवं बहनों, मैं नहा कर साबुन उबुन लगा कर पूरा एकदम फिट हूँ। का होइस भांटा रमेश गा? लड़की बने हवे नहीं? लड़की त बने हे गा, लेकिन ओमन कहाँ मोला पसंद करिस हे? ये ताय बाय बोल देस ओमन ला। सही सही बताबे कहे, तेकर सेती बताए हों गा, ते कैसे बात करथस? ठीक हे, सही बता हा, त दारू पीथे कि तको बता देबे गा। दारू पीथे कि बताए हों गा, सादा बोले हंव, लाल ल पसंद नहीं करे हों कहिके। लाल होय सादा, दारू दारू होथे गा, ऐसे नहीं बोलना रहिस तोला। खपरा छानी वाला घर हरे ओकर गा। अब तोर चेहरा देख के दे दिस कि भेजे हों भैया। अरे अब कहाँ बेइज्जती करे गा, ओकर छाप आ गे हस कहिके। भागत आहूं भैया मैं उहाँ ले। अरे नहीं मिलत तो ओला छोड़ ना गा। आजकल तो रेडीमेड मिलत हवे, लइका वाला कबे दू तीन लइका वाला घलोक मिल जाही बढ़िया। अच्छा, ठीक हे, लोग लइका वाली लाबे गा? छट्ठी खट्टा बांच देही गा, मोला भर बियाह भर देबे अउ का हे। नहीं ममा, वइसना नहीं बना, लोग लइका वाली नहीं लावन। ऐसे कर, तेकर ले जा दू पौवा लान, एक एक पौवा मारबो दोनों झन, तब दिमाग आही, का करना हे, का नहीं करना सब। ऐसे बात हे? ले ठीक हे, तब मैं अभी लावत हूँ दू पौवा। चखना उखना घलोक लान लेबे भांटा, डिस्पोजल पानी सबे, ये दुकान में हाई फाई रेट लगाथे ना। हाँ, हाँ, ले ठीक हे, टेंशन मत ले। भांटा, कोन गाँव गे रे भांटा, लड़की देखे बर पसंद आइस? अब काला बताबे वो, लड़की खोजई भारी परेशानी ताय। मोर लाइक हे नहीं हे कोई लड़की, सब गरीबी रेखा के नीचे वाला हे। अउ पूरा छटा भी गे हे। बहुत गरीब हच का भांचा, कतेक मंडल ला मांगबे? गरीब हंव वो, लेकिन मोर पर्सनालिटी जो हे ना, रईस वाला हे। तोर गाड़ी ला 15 साल हो गे भांचा, ओला कब बदलबे? अरे गाड़ी के बात ला छोड़ ना वो, एक दिन में के ठन गुटखा खाथंव पता हे? अउ डेली आधा नहीं तो एक पौवा मारथंव। ये इंसान हों मैं, एला कहिथे पर्सनालिटी। भइगे भांचा, तोला इहाँ नी मिलय, चाइना जाय लागही। अच्छा बताथस वो मामी, चाइना के माल कहाँ टिकाऊ आथे वो जादा? नहीं टिकही त बदल देवत जाबे न भांचा। गाड़ी हे तेमा वो, बदल देवत जाबे किथस। भइगे ते दारू नी छोड़स भांचा, त तोला ए जनम में नी मिलय बाई। कइसे नहीं मिलही किथस वो मामी? बने कहत हंव भांचा, मोर बात मानबे, दारू पौहा सब ल छोड़ दे। एक बार चालू होगे ते दारू कहाँ छूटही वो मामी, प्राण छूट जाही। दाई, ददा, भाई, बहिनी सब छूट जाही, लेकिन नशा ह छूटबे नहीं करे। ले ठीक हे, मैं निकलत हंव। अगले जनम में अउ आबे भांचा। आलू गोभी पताल हे देसी, आलू गोभी पताल हे देसी, माल हवय वो ताजा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। मोर ले सस्ता कोनो नइ देवय, मोर ले सस्ता कोनो नइ देवय, दाम देथंव मैं आधा। का का लेबे तैं हा वो गोरी, तीर मा जल्दी आजा। 10-10 रुपये धर। देख ले। अब कहीं रहू, एला लू, एला लू, देख, धनिया मेथी नहीं। तो कतका हे? 15। 10 रुपये मेथी ले ऊपर।